आदमी के गोबर की भैंस के तोहरा का मतलब बा? अरे मतलब ऐसे बाकी तत्काल अलगा भइल बड़ू अलगा भइला के बाद लोग आदमियों को गोबर पाथल शुरू कर देला। कहो राजू ये सवेरे सवेरे सज धज के अप्सरा के लेके कहाँ जाता रहा? ले जाता नहीं भैंसा लगे चल बू। चल हट, तोरा तो मुँहे लगावल बेकार बा। मुँह का के लगे लिपस्टिक लभरा जाई। ए भौजी कहीं भैंसा देख लो हा? अभी तो वही से आवत रहनी तब मुन्ना चौबे के खेतबा में उचरत रहल ह। हाँ। चौबे जी लाठी लेके गईले अब मार मार कर गोड़वे तोड़ देले। लंगड़ भैंसा चलेगा जी? नहीं चलेगा इसको भाई। तब एक को उपाय बा का एकरा के शंभू चाचा के तबेला में ले जाए के पड़ी। चल बाबू चला चला। अच्छा चल के जरूरत पड़ी तो ले चला। प्रणाम। हाँ भौजी। अरे चाचा शंभू चाचा प्रणाम। प्रणाम प्रणाम खुश रहा बच्चा। अरे भाई तेरी भैंसिया बनाने ले जाके भाई ले जा ले जा। तोरा खातिर चुनरी खरीद के लेनी है जा। बांधा उन्हें बांधा। चल चाचा। बोला बच्चा। भैंसिया हमारा तो सचिला के कान फर ले बिया बड़ा पसीना आतिया बर्दवावे के बा हो जाई। हाँ तो दाम बतावा। ऊ कलुआ के 100 रुपया। ओके। भुअरा के 200 रुपया। हाँ। और सुखना के 300 रुपया। अच्छा कौन पसंद बा देख लो। रोका पूछ क्या बतानी। हाँ ठीक बा। अरे रुका हम बतानी। अब भुअरा चली। हाँ छोटुआ चली। कलुआ चली ना चली। पूछ के आ गनी ओकरा तीनों ना चाहिए। हाँ। तो एगो बाटे। हाँ ओकर नाव बा खेसारी। खेसारी खेसारी खेसारी। अरे हमके आदमी ना भैंसा चाहिए। भैंसे बा ओकर नाव खेसारी है। भैंसा के नाम खेसारी है। बाकी रेट 5000। 5000 5000 एक पारी के। हाँ एक बारी के 5000। एक पारी के 5000। हाँ खाली सूंघे के फ्री बा। फ्री में। हाँ भाई रे खाली सूंघा के ले चला। मारब जब फाट जाइबो। अरे तब फिर दा 5000। हम कमाइले बानी देहब ना इतना चुनरी उनरी किन के लेल बनी ओकरा सुहाग रात खाती 5000 कुर्बान। चाचा और कोनो रिक्वायरमेंट? ओकरा गाना बजाना के शौक बा। अच्छा जब ले गाना बजाना नाही सुनेला तब ले ना गरमाला। गाना बजाना करे के पड़ी। हाँ बैंजो। हाँ हारमोनियम। हाँ ढोलक। हाँ। अछाल। बाबू तैयारी शुरू। गुरु सुनीले बड़का नामी हवा देखावा तनी खेला। आ तोहरा खाती सेज के जैसे सजल बा तवेला। आ कही गो दुल्हा छाटी के गईली अरे बाड़ी कोरी कुंवारी। तो हैया पसारा कुंवारी शुरू हो जाए खेसारी। हैया पसारा कुंवारी शुरू हो जाए खेसारी। उठ जा उठ जा। अर्रछो अर्रछो अर्रछो। उठ जाए खेसारी। उठ ना रे उठ जो। किलो चोकर खारी हउए तो हर डोज हो। तबो तो हर मूड़ी काहे हो तनाई खे सोझ हो।
बड़ मरु आइली जैसे मरला समाघे के जाड़ा लेके दाम जे नाम हसैब अरे दिहे बेरा दरगारी तमरा दे कर जंगया बाजारी शुरू हो जाए खेसारी अइलिया पे सारा कुंवारी शुरू हो जाए खेसारी सारी उठा हो रही से तोहरे ला तू रावत रहली खूंटा हो अवना सुघरावा तानी हमैन कर पूठा हो सेवा में कमी कवन हो खेता जल्दी बोला आहे महाराज स्थान से अपना डोला कि जब मन करे तो अरे अजय हो ससुरारी तके तना हम तो हकेला लकारी शुरू हो जाए खेसारी अइली अब सारा कुमारी शुरू हो जाए खेसारी अइली अब सारा कुमारी शुरू हो जाए खेसारी चाचा बोला अब क्या करे के होई अब एक ले जाके खूब बढ़िया शैम्पू से नहवा धोवा दी हा हाँ। अब ले जाओ ओकरे बाद बॉस ओके ना एकदम पक्का बा मजा आ गई भाई 5000 वसूल हो गई का माहौल मने काम भइले कर तोरा कैसे मजा आ गई का हो राजू भैंसिया धना आइल हाँ भौजी तारे गाँव से खरीद के ले रही है तारे खानी ढेर पसना छोड़ा तलासिया हट मुझौसा 5000 का चूना लगा दलस पोछ उठा के जा मस्त सुहागरात मनौला एगो था तीन चार बाल्टी पानी ले आओ ना रे अभी लाते हैं ऐसो चश्मा निकाल के जो चश्मा बिना लौका जा नहीं लेके आओ अरे होजी लिया एजी कचड़ा हो जाए रुक जो है ना यहाँ रखी का हाँ यहाँ रख अच्छा शैम्पू भी ले आई नहीं है अच्छा दहन रख जाओ पनिया डाली का हाँ डाल लो पनिया चश्मा धर ना हमार लगा लेते हैं भाई रे हाँ भैंसिया बियाई था भैंसा हमहू के खियाइया मने अभी आजा बहालिया तले बियाया जाई मने जब होई तब व्हाट्सएप के मैसेज ही 10 महीने बाद आई है अच्छा मने अभी नहीं होगा गोतन भैया पुजारी जी की तबीयत खराब बा बुलावत हमें एको धान हाँ? जो ते पुजारी जी के बढ़िया से सेवा कर दी है अच्छा भाई हम धो के बांध दे जा हम चलता नहीं मंदिर समो धालिए ठीक से हाँ।